જય શ્રી સ્વામિનારાયણ। આવો સૌ સાથે મળી ઘરે બેઠા લાભાન્વિત થઈએ। આપણ સર્વેને ભગવાન શ્રી હરિમાં પ્રીતિ થાય, તેમના સ્વરૂપની દ્રઢતા થાય, આપણું જીવન ધર્મ જ્ઞાન વૈરાગ્ય ભક્તિથી સભર બને અને ભગવાન શ્રી હરિની પ્રસન્નતાના પાત્ર બનીએ। તેમજ વિશ્વ શાંતિ અને કોરોના મહામારી નિવારણ અર્થે તીર્થધામ સરદારને આંગણે ઉજવાયેલ શ્રી સ્વામિનારાયણ સંપ્રદાયના મહાન ગ્રંથરાજ શ્રીમદ સત્સંગી જીવન હોમાત્મક યજ્ઞ અનુષ્ઠાન પૂજ્ય સદ્ગુરુ સ્વામી શ્રી નિત્ય સ્વરૂપદાસજીના પાવન સાનિધ્યમાં વિદ્વાન સંતો દ્વારા સંસ્કૃત શ્લોક ગાન સાથે શાસ્ત્રોક્ત વેદોક્ત વિધિ સહ યોજાયેલ દ્વિમાસિક પાઠ પારાયણને માણીએ અને આપણે ઘરે બેઠા પુષ્પ અક્ષત વડે આહુતિ આપીએ। હરિ ઓમ સહસ્રશીર્ષા પુરુષઃ સહસ્રાક્ષઃ સહસ્રપાત સભૂમિકો સર્વતસ પ્રતિપાદ્યતિષ્ઠદશાંગુલમ પુરુષ એવેતકો સર્વં જદભૂतं જષ્ટ ભાવ્યમ ભૂતામૃતત્વશેષાનો જતન્નેનાતિરોહતિ એતાવાનસ્ય મહિમાતો જાયાશ્ચ પુરુષઃ પાદોસ્ય વિશ્વાભૂતાનિ ત્રિપાદસ્યામૃतं દિવિ ત્રિપાદોર્ધ્વ ઉદેત પુરુષઃ પાદોસ્યેહા ભવત પુનઃ તતો વિખ્વં વ્યક્રામત્સાશનાનશને અભિ તતો વિરાડ જાયત વિરાજો અધિપુરુષઃ સજાતો અત્યરિષ્ટત પશ્ચાદ ભૂમિમતો પુરઃ તસ્માદ્ધગ્યાત સર્વહૂતઃ સંભૃતં પ્રિખદાજ્યમ પશોસ્તાશ્ચક્રે વાયવ્યાનારણ્ય ગ્રામયા કૃષ્ણેન નિહતાઃ સાર્જુનેન રણેષુ યે પ્રવર્તયિષ્યન્ત્યસુરા સ્થિત્વધર્મં યદાક્ષિતો ધર્મદેવા તદા ભક્તાદ અહં નારાયણો મુનિઃ જનીષે કૌશલે દેશે ભૂમો હિ સામગો દ્વિજઃ મુનિશાપાનૃતાં પ્રાપ્તાં નૃષિંસ્તાર્ત તથોદ્ધવમ તતો વીતસુરેભ્યોऽહં સદ્ધર્મં સ્થાપયન્ન જ સદ્ધર્મં સ્થાપયન્ન જ। બોલો સ્વામિનારાયણ ભગવાનની જય, શ્રી હરિ કૃષ્ણ મહારાજની જય, શ્રી રાધારમણ દેવની જય, શ્રી લક્ષ્મી નારાયણ દેવની જય, શ્રી નર નારાયણ દેવની જય, શ્રી ગોપીનાથજી મહારાજની જય, શ્રી મદન મોહનજી મહારાજની જય, શ્રી કષ્ટભંજન દેવની જય। अथ द्वितीय प्रकरणे अष्टाविंशोऽध्यायः। सुव्रत उवाच स्वामिनारायणाय स्वाहा। तत्राप्यपत्रं भगवानुपेतः कार्याय न ग्राममिति प्रहर्षात् प्राहाभयस्वानथ ते तदेव सज्जा बभूर्वोर्गमनाय राजन्। स्वामिनारायणाय स्वाहा।
हरेः प्रसादात् गतवैरिभीतिर्नृपस्ततः स्वैः सह बन्धुभिः सह ग्रामं तमायात् परिमेयपद्गो याने स्वरद्भिर्दिन एव तस्मिन् स्वामिनारायणाय स्वाहा आयातमात्मीयसुहृत्तमं तं सम्मानयित्वेव यथार्हमाशु खट्वाङ्गयावासयति स्म तुष्टः सहानुगेरात्मपरप्रतीतिं स्वामिनारायणाय स्वाहा कृतावतारं प्रगृहीत कृष्ण पूजोपहारं स्वजनैः समेतं तं दर्शनोत्कं भगवत् समीपम् उपानयद्राज ऋषिः सशीघ्रं स्वामिनारायणाय स्वाहा श्रीकृष्णदेवं मनुजाकृतिं तं प्रत्यक्षमालोक्य यथा श्रुतं ते सहस्रशस्त्यागिगृहस्थवृन्देर्वृत्तं मुदा पूर्णहृदः प्रणेमुः स्वामिनारायणाय स्वाहा तं मानयामास हरिः स बन्धुं खट्वाङ्गविज्ञापितसर्वभावं सर्वान्तरात्मा निजवाञ्छितार्थ सम्पूर्णे कल्पतरूपमानः स्वामिनारायणाय स्वाहा सिंहासने स्थितमीश्वरं तं भक्त्या पपूजुः परया ततस्ते वस्त्रैरमूल्यैर्विविधैरनेकैर्विभूषणैश्चन्दनपुष्पहारैः स्वामिनारायणाय स्वाहा तं पूजितं प्रेम भरेण भक्त्या निराजयित्वा नमनं विधाय बद्ध्वा जलिंस्ते तदुदारमूर्तौ लग्ने क्षणास्तुष्टुवुरादरेण स्वामिनारायणाय स्वाहा अभयादय ऊचुः स्वामिनारायणाय स्वाहा सधर्मरक्षातजने सदीश प्रतापनिर्मूलितदैत्ययूथ पाषण्डमार्गावितभूरिर्भक्त प्रशान्तमूर्ते जय नीलकण्ठ स्वामिनारायणाय स्वाहा निःश्रेयसायैव कलो नराणां भक्त्या सदोपास्य मनोज्ञमूर्ते अतिक्षमाब्धेति दयानिधान प्रशान्तमूर्ते जय नीलकण्ठ स्वामिनारायणाय स्वाहा स्वभक्तगोलोकनयात्मनिष्ठ प्रभो सदेकान्तिकधर्मधर्तः प्रवर्तितक्षेमदसाङ्ख्ययोग प्रशान्तमूर्ते जय नीलकण्ठ स्वामिनारायणाय स्वाहा अधर्ममाया कलिकालनाना दोषाशुनाशश्रवणादिभक्ते धर्मक्रियातत्परचारुवेश प्रशान्तमूर्ते जय नीलकण्ठ स्वामिनारायणाय स्वाहा महामुने योगकला प्रवृत्ते योगेश्वरानन्तगुणप्रभाव विभो वराभिदितदिव्यरूप प्रशान्तमूर्ते जय नीलकण्ठ स्वामिनारायणाय स्वाहा कामाद्यरित्रा सदचिन्तनेश पापोघविद्रावणनामधेय अज्ञानविद्वंसनबोधशक्ते प्रशान्तमूर्ते जय नीलकण्ठ स्वामिनारायणाय स्वाहा हरिप्रसादे हरिकृष्ण कृष्ण स्वामिन् हरे तापसनेष्ठिकेन्द्र नारायणं प्रेमवती तनुज प्रशान्तमूर्ते जय नीलकण्ठ स्वामिनारायणाय स्वाहा अदीनदिव्याचरिता स्वतन्त्र ब्रह्मर्षिराजर्षि समर्चिताङ्घ्रे श्रीस्वामिनारायण देशिकेन्द्र प्रशान्तमूर्ते जय नीलकण्ठ स्वामिनारायणाय स्वाहा सकलजनभवाब्धिमज्जनेक्षोत्थितकरुणार्द्रितयन्निजेच्छयेव
धृतनृतनुरहो त्वमेव कृष्णो भवसि भुवि स्वयमेव नीलकण्ठ स्वामिनारायणाय स्वाहा जय जय निज भक्त जीवनेश प्रचुर दयोदय पूर्ण काम विष्णु सकल सुर सुरेन्द्र सेवितांघ्रे सकल मनोरथ दान दक्ष जिष्णु स्वामिनारायणाय स्वाहा तव जगदुदयावनान्त हेतो स्थिरचर देह बृदात्मनो मुकुन्द प्रकृति घनतमः परे स्वधाम्नि स्थितवत एव सदानुतोक ईशः स्वामिनारायणाय स्वाहा भवदवदहन प्रशान्ति हेतुं सुखनिलयं हि भवन्तमर्थयामः अतिशयितदया प्रदर्शितेऽस्मिन् वपुषि तवास्तु व्रतं मनोस्मदीयं स्वामिनारायणाय स्वाहा मुहुरिह दयया स्वतो हि निर्यत् स्मितकिरणोज्ज्वलकुण्डलाभगण्डे परुसरदुरुशेखरालिशोभे तव वदनाम्बुरुहेस्तु नो मनोलिः स्वामिनारायणाय स्वाहा शुभवरतिलकेन साक्षतेन भ्रुकुटियुगेन च वक्रितेन रम्ये प्रविततनयने तवास्य चन्द्रे नयनचकोरयुगानि नो रमन्तां स्वामिनारायणाय स्वाहा सूरत उवाच स्वामिनारायणाय स्वाहा इति स्तुतः सुप्रसन्नो भगवान् भक्तवत्सलः अभयं प्रददौ तेभ्यो वाञ्छितं यन्मुमुक्षुभिः स्वामिनारायणाय स्वाहा ततस्तं प्रार्थयामास प्रणम्य स नृपः पुनः स्वामिन् दास्यस्य मेऽभीष्टं सम्पूरयितुमर्हसि स्वामिनारायणाय स्वाहा सानुगं त्वामहं नेतुं भगवन् दुर्गपत्तनम् आयातोऽस्मि सबन्धुस्तं धन्युमान्य त्वयाधुना स्वामिनारायणाय स्वाहा श्रीभगवानुवाच स्वामिनारायणाय स्वाहा तवावशयमहं वेद्मि सबन्धोः शुद्धमेव हि आगमिष्यामि नागरं तवाहं नात्र संशयः स्वामिनारायणाय स्वाहा अत्र स्थातुं प्रतिज्ञातं खट्वाङ्गाय मयास्ति मध्वारं भावधि ततः साम्प्रतं नेतुमुत्सहे स्वामिनारायणाय स्वाहा पुष्पदोलोत्सवं तस्मात् पुरे तव महीपते मुन्यादिभिः सहैवेत्य करिष्यामि न संशयः स्वामिनारायणाय स्वाहा तदा भयः प्राह हरिं तावदत्र सहस्वकैः वत्स्याम्यहं त्वया साकं गमिष्यामि गृहं निजं स्वामिनारायणाय स्वाहा इत्युक्त्वा स तु तत्रैव राजा हर्यनुमोदितः न्यवसत्स्त्रीपुत्रपुत्री सहितो दृढनिश्चयः स्वामिनारायणाय स्वाहा हरिक्षणावधिधृतं व्रतं स्वीयं समापयत् मेने स्वं पूर्णकामं स तथा तस्य सुतादयः स्वामिनारायणाय स्वाहा गालवं गृहकार्यार्थं प्रेषयद्दुर्गपत्तनं स्वयं सहरिसेवायां तत्परो वर्ततान्वहं स्वामिनारायणाय स्वाहा स्वामिनारायणः सोऽपि खट्वाङ्गस्य गृहे वसन् तडागं खनयामास सर्वजीवसुखावहं स्वामिनारायणाय स्वाहा आत्मनो वित्तमखिलं सुवर्णरजतादयत् तस्मै निवेदयामास खट्वाङ्गस्तदुदारधीः स्वामिनारायणाय स्वाहा महान्तं वैष्णवं यागं पिप्पलग्राम वसत् प्रभुः विदधे तेन तत्रैव जनयञ्चन विस्मयं स्वामिनारायणाय स्वाहा महान्तं वैष्णवं यागं पिप्पलग्रामवत् प्रभुः विदधे तेन तत्रैव जनयञ्जन विस्मयं स्वामिनारायणाय स्वाहा देशान्तरेभ्योऽपि जनास्तत्र यान्ति स्म भूरिशः सोपायनकराराजंस्तं प्राप्य पुः परां मुदं स्वामिनारायणाय स्वाहा इष्टकर्मोत्सवे तत्र सोमं सूरं च मातृकं चक्रेलर्कं च जीवाख्यं स मुख्यान् क्षत्रियोत्तमान् स्वामिनारायणाय स्वाहा बहुशो ब्राह्मणान् भोज्यैर्विविधैर्मोदकादिभिः स्वर्णादिदक्षिणाभिश्च तोषयामास वर्णिराट् स्वामिनारायणाय स्वाहा मखं तत्रातिरुद्रं च सम्भारेणेव भूयसा चकार प्रीणयन् विप्रान् वेदिकान् सहस्रशः स्वामिनारायणाय स्वाहा
यज्ञं वसन्तपञ्चम्यां विधिना स समापयत् रक्षको धर्मसेतूनां नश्यतां कालवेगतः स्वामिनारायणाय स्वाहा भूरिदान परितोषित वीक्षतिर्क्रतु महेश्च गृहस्थिः गीतमस्य तु यश श्रुतवन्तश्चित्रमा पुरवनो क्षितिपालः स्वामिनारायणाय स्वाहा इति श्रीमत्सत्सङ्गीजीवने नारायणचरित्रधर्मशास्त्रे द्वितीयप्रकरणे श्रीनारायणाभयराजसमागम पूजनस्तवननिरूपण नाम 28 स्वामिनारायणाय स्वाहा। अथ द्वितीय प्रकरणे 29 सुव्रत उवाच स्वामिनारायणाय स्वाहा। अथो हरिर्यज्ञविधिं यथावत् समाप्य सन्तोष्य स वै प्रसङ्गान् उपाविशत् संसदि तुङ्गपीठे नृपस्वभक्तेः परिपूज्यमानः स्वामिनारायणाय स्वाहा। तस्याग्रतस्त्यागिजना निषेधोस्तांश्चाभितोऽन्ये पुरुषा यथार्हं पुंसो स्मृतन्त्यः श्रिय एकतश्च दृढं व्रतास्तात्र तदा निषेधुः स्वामिनारायणाय स्वाहा। तान् भक्तसङ्घान् अभिवीक्ष्य सर्वान् नवस्थितान् स्वाननदत्तदृष्टन् आनन्दयन् प्रीतमना स्ववाचा जगाद नारायण ऊर्जित श्रीः स्वामिनारायणाय स्वाहा। श्रीनारायणमुनिर्वाच स्वामिनारायणाय स्वाहा। भक्ताः शृणुत मद्वाक्यं सर्वेषां मोहितं ब्रुवे परोपकार सदृशं नान्यत् सुकृतमस्ति हि स्वामिनारायणाय स्वाहा। अपि कीटपतङ्गाद्यः सन्त्येव स्वोदरम्भरः परोपकारिणो लोके विरलाः सन्ति पुरुषः स्वामिनारायणाय स्वाहा। स्वयं सोढ्वापि ये कष्टं परेषां कुर्वते हितं तैरेव साधितः स्वार्थः इति जानीत निश्चितं स्वामिनारायणाय स्वाहा। अन्यस्य दुःखमालोक्य यथा शक्त्यत्र यः पुमान् न तन्निवारणं कुर्याद् निर्दयः स पशुर्मतः स्वामिनारायणाय स्वाहा। धन्यो हिरन्ति देवाख्यो राजा यस्य यशोमलम् अद्यापि गीयते लोके परोपकारणात् जनैः स्वामिनारायणाय स्वाहा। सुव्रत उवाच स्वामिनारायणाय स्वाहा इति भक्तपतेस्तस्य श्रुत्वा वाक्यं तु तेऽखिलां प्रोचुर्भक्तार्नमस्कृत्य तमहेतुकृपानिधिं स्वामिनारायणाय स्वाहा। भक्ता ऊचुः स्वामिनारायणाय स्वाहा। भगवन् श्रोतुमिच्छामो वयं सर्वेऽपि भूपतेः आख्यानं रन्ति देवस्य परोपकृतिशालिनः स्वामिनारायणाय स्वाहा। श्रीनारायण मुनिरुवाच स्वामिनारायणाय स्वाहा। आसीद्राजा पुरा धीमाश्चन्द्रवंशसमुद्भवः सङ्गकृतिर्नामतस्तस्य रन्ति देवो भवत्सुतः स्वामिनारायणाय स्वाहा। सर्वलक्षणसम्पन्नो दयालुर्मतिमान् शुचिः पितुर्युपरते राज्यं धर्मेणैव चकारसः स्वामिनारायणाय स्वाहा। परोपकारशीलोऽसौ मखानुद्दिश्य भूरिशः निजां समृद्धिमखिलां विप्रेभ्यः प्रददो नृपः स्वामिनारायणाय स्वाहा। यद्यत् किञ्चिदभूत् प्राप्तं वस्त्रपात्रधनादि च तत्तत्सर्वं ददाति स्म ब्राह्मणेभ्यस्तदैव सः स्वामिनारायणाय स्वाहा। निष्किञ्चनोति धीरश्च स कुटुम्बोऽपि भूपतिः आश्रित्या याचितां वृत्तिं वर्तते स्मानुवासरं स्वामिनारायणाय स्वाहा। क्वचित् स्निग्धं क्वचिद् रुक्षं क्वचिदल्पं च भूरिवा अन्नं वाप्युदकं राजा यत् प्राप्तं स्यात् तदग्रहीत् स्वामिनारायणाय स्वाहा। वर्तमानस्य तस्येत्थ मेकदात्वीश्वरेच्छया 48 विना स्वामिनारायणाय स्वाहा। 49तमे दिवसे कश्चन द्विजः पक्वमन्नं च पानीयं ददौ तच्चागृहीन् नृपः स्वामिनारायणाय स्वाहा। विभज्य पुत्रादिभ्यस्तद्यावभक्तो तुमुपाविश अतिथिर्ब्राह्मणस्तावन् अन्नार्थी प्रापतं नृप स्वामिनारायणाय स्वाहा।
स तस्मै श्रद्धयैवान्नं हरिबुद्ध्या ददौ ततः स भुक्त्वा प्रययौ तावद् अन्योतिथिरुपाययौ स्वामिनारायणाय स्वाहा। वृषलायाप्यतीथ ये तस्मै श्रद्धादरान्वितः हरिं स्मरान् ददावन्नं नृपति स दयार्द्र्यहतः स्वामिनारायणाय स्वाहा। अथ शूद्रे गते भुक्त्वा तमन्योतिथिरभ्यगत् श्वभिर्वृतः क्षुधा क्षामो राजानं तमुवाच सः स्वामिनारायणाय स्वाहा। अन्नं मे दीयता राजन् सगणाय बुभुक्षुवे इति तेनार्थितो राजा प्रसन्नो भुन्निजान्तरे स्वामिनारायणाय स्वाहा। ततोऽन्नमवशिष्टं यत् तत्सर्वं श्रद्धया दरात् दत्त्वा तस्मै यश्वपतये हरिबुद्ध्या ननाम सः स्वामिनारायणाय स्वाहा। अथावशिष्टमोदकं तच्चेकपरितर्पणं यावत् पिपासति नृपास्तावतं पुष्कसोऽभ्यगात् स्वामिनारायणाय स्वाहा। स नृपं प्राह भो राजन्नपो देह्य शुभाय मे इति दीनां तस्य वाचं श्रुत्वा राजा तमैक्षत स्वामिनारायणाय स्वाहा। ततो निसर्गकरुणस्तृषार्तोऽपि नृपो सतमः हरिबुद्ध्या जलं तस्मै दास्यन् प्राहामृतं वचः स्वामिनारायणाय स्वाहा। न कामयेऽहं गतिमीश्वरात् पराम् अष्टार्धियुक्ताम पुनर्भवं वा आर्तिं प्रपद्येऽखिलदेहभाजाम् अन्तः स्थितो येन भवन्त्य दुःखाः स्वामिनारायणाय स्वाहा। क्षुत्रुश्रमो गात्रपरिश्रमश्च दैन्यं क्लमः शोकविषादमोहः सर्वे निवृत्ताः कृपणस्य जन्तोर्जीजीविशोर्जीवजलार्पणाम्ने स्वामिनारायणाय स्वाहा। एवं प्रभाष्य पानीयं म्रियमाणः पिपासया पुष्कसाया ददाद्धीरो निर्सर्गकरुणो नृपः स्वामिनारायणाय स्वाहा। ततस्त्रिभुवनाधीशा ब्रह्म विष्णु महेश्वरः परोपकार सन्तुष्टा ददुस्तस्मै स्वदर्शनं स्वामिनारायणाय स्वाहा। स तु तेभ्यो नमश्चक्रे निःसङ्गो विगतस्पृहः अनुरक्तो वासुदेवे न त्वया च त किञ्चन स्वामिनारायणाय स्वाहा। परोपकृतिशीलस्य दयालुस्तस्य भूपतिः माया गुणमयी भक्ता स्वप्नवत् प्रत्ययलीयत स्वामिनारायणाय स्वाहा। तत्प्रसङ्गानुभावेन ये वै तस्यानुवर्तिनः ते भवन् योगिनः सर्वे नारायणपरायणः स्वामिनारायणाय स्वाहा। एवं भूतः स राजर्षिः पुण्यकीर्तिरद्भुविः परोपकृतिधर्मेण विख्यातो दृढभक्तिमान् स्वामिनारायणाय स्वाहा। तस्माद्यूयं च भो भक्ताः यथाशक्ति निरन्तरं स्वयं सोढ्वापि विपदं कुर्यातान्यहितं मुदा स्वामिनारायणाय स्वाहा। सुव्रत उवाच स्वामिनारायणाय स्वाहा इत्याश्रुत्य प्रभोस्तस्य वचः पीयूषसन्निभं सर्वभक्ताजनानष्टास्तद्ब्रूहित्वा ववन्दिरे स्वामिनारायणाय स्वाहा। स्वं स्वं देशं गन्तुमाज्ञाप्य भक्तान् वर्णी स्वामी स्थानमायात् ततः स्वं खट्वाङ्गोऽपि प्रापहर्षं महान्तं मेने भक्तः पूर्णकामं ततः स्वं स्वामिनारायणाय स्वाहा। इति श्रीमत्सत्सङ्गीजीवने नारायणचरित्रधर्मशास्त्रे द्वितीयप्रकरणे परोपकारोपदेशे रन्तिदेवाख्याननिरूपणनाम 39 स्वामिनारायणाय स्वाहा। बोलो। अथ द्वितीय प्रकरणे 30 सुव्रत उवाच स्वामिनारायणाय स्वाहा। भक्तकल्पद्रुमं कृष्णं तु सखासेनमेकदा प्रणम्याभय भूपालः प्रोवाच प्राञ्जलिर्नृप स्वामिनारायणाय स्वाहा। अभय उवाच स्वामिनारायणाय स्वाहा। प्रतिज्ञातस्त्वया कालो दुर्गपुर्यागमाय यः भगवन् वर्तते सोऽद्य विदेह्यस्मास्वतः कृपां स्वामिनारायणाय स्वाहा। सुव्रत उवाच स्वामिनारायणाय स्वाहा।
सत्यप्रतिश्रुतः स्वामी श्रुत्वेति नृपतेर्वचः सज्जो भवाद्येव यामस्त्वं त्वत्पूरं हित्युवाच तं स्वामिनारायणाय स्वाहा माघमासस्य शुक्लाया दशम्या रजनौ हरिः साकमृष्यादिभिर्ग्रामान् निर्ययौ साभयस्ततः स्वामिनारायणाय स्वाहा खट्वाङ्गस्तु सहेवागादूपशल्यावध्यतीरे ग्राम्या अनुव्रज हरिं न्यवर्तन्त तदाज्ञया स्वामिनारायणाय स्वाहा एकादश्यां प्रातरसौ प्राविशद्दुर्गपत्तनम् अभियातो गालवेन नानावादित्रनिः स्वनैः स्वामिनारायणाय स्वाहा स्वदुर्गेथा भयोगेः तदर्थं ह्येव कल्पिते न्यवसयद्हरिं चान्यान् यथार्हं सोऽन्युवेश्मसु स्वामिनारायणाय स्वाहा आत्मना सह सर्वस्वं तदैव हरये मुदा त्वदीयमेतत्सर्वं हि इत्येवं राजन्यवेदय स्वामिनारायणाय स्वाहा अनन्यभावेन ततो दासवत्सात्मजोन्वहं तस्यावर्तत सेवयां सानुगस्य यथोचितं स्वामिनारायणाय स्वाहा तथा करोत्तस्य सेवां सानुगस्य नृपो यथा सह यागन्तुकतां हित्वा मेने स्वं तत्पुराधिपं स्वामिनारायणाय स्वाहा तेनान्नतोयवासाद्यैः सन्तोऽपि सेवितास्तथा यथान्यैः प्राकृतां सेवां गुर्वीं वा ते विस्मरुः स्वामिनारायणाय स्वाहा गोपी भट्टो बर्हिचरो लालजिद्भगवांस्तथा रामचन्द्रश्च कृष्णाद्या विप्रास्तत्सेवनं व्यधुः स्वामिनारायणाय स्वाहा नाञ्जोलयश्च राष्ट्रोद्धा नाङ्गमालादयश्च तं क्षत्रियप्रवरा भक्त्या नित्यदेवसि शेविरे स्वामिनारायणाय स्वाहा मालजित् कृष्णजिच्चाम्ब उत्करो हरिजित् तथा रामो योधादयो वैश्या अप्यसेवन्ततं मुदा स्वामिनारायणाय स्वाहा रमामर्यमलाक्षेमा देवी स्वर्णाय मीरतिः फुल्ला दिव्या च रमाद्याः स्त्रियं पर्यश्चरश्च तं स्वामिनारायणाय स्वाहा पुष्पदोलोत्सवं तत्र करिष्यन् भगवानथ भक्तान् देशान्तरेभ्योऽपि राज्ञो दूतैरजुहवत् स्वामिनारायणाय स्वाहा राजाप्यभारयद्रङ्गैर्मन्थनीकृत्रिं मर्हृदान् अकारयद्गुलालस्य राशिश्च महतो नृप स्वामिनारायणाय स्वाहा होला द्वितीयदिवसे नक्षत्रेर्यमदेवते अबन्धयत् पुष्पदोलां हरिर्भक्तिः सुशोभनां स्वामिनारायणाय स्वाहा श्रीकृष्ण प्रतिमां तत्र निधायार्भ्यर्च वर्णिराट् स्वयमान्दोलयामास दोलापद्यानि गापयन् स्वामिनारायणाय स्वाहा वीणातालमृदङ्गाद्यैः साधवो गायकास्तदा होला क्रीडनपद्यानि कृष्णस्य जगुरादरात् स्वामिनारायणाय स्वाहा क्रीडति स्म ततो भक्तिः साकं कृष्णाग्रतो हरिः गुलालरङ्गप्रक्षेपेर्भक्ताश्चान्योन्याद्मुत्सुकाः स्वामिनारायणाय स्वाहा एकतः सद्वायोषाश्चिक्रीडुश्च परस्परं कृष्णबालचरित्राणि गायन्त्योजनमङ्गलं स्वामिनारायणाय स्वाहा यथा रङ्गो गुलालं च न स्पृश्ये त्वं तथा वदाः योषितो दुरतः स्थित्वा पश्यन्ति स्म हरिं नृप स्वामिनारायणाय स्वाहा कृष्णप्रसादिनं रङ्गं रेचकेर्हरिणा मुदा क्षिप्यमाणं गुलालं च जना जगृहुरादरात् स्वामिनारायणाय स्वाहा मध्याह्नवदि सक्रीड्यं ततो भक्तजनैः सह सस्नावुन्मत्तगङ्गायां निर्मलाम्भसि धर्मजः स्वामिनारायणाय स्वाहा ततो निवेद्य कृष्णाय महानैवेद्यमुत्तमं महानिराजनं चक्रे स्वापयामास तन्ततः स्वामिनारायणाय स्वाहा चतुर्विधेश्च सूरसेरन्यैर्भक्तान् स सर्वशः यथेष्टं भोजयित्वेव बुभुजे स्वयमीश्वरः स्वामिनारायणाय स्वाहा अपराह्णे सभां तत्र कारयामास शोभनां न्यषीदत्तन्मध्यपीठे स जनास्तं च सर्वतः स्वामिनारायणाय स्वाहा त्यागिनो गृहिणश्चैव सधवा विधवः स्त्रियः भक्ता यथोचितं तत्र निषेधुस्तद्देक्षणः स्वामिनारायणाय स्वाहा तानथानन्दयन् स्वामी प्रोवाच मधुरं वचः सर्वेषामप्य सुभृतां हितकृच्छास्त्रसम्मतं स्वामिनारायणाय स्वाहा श्रीभगवानुवाच स्वामिनारायणाय स्वाहा
शृण्वन्तु सर्वेप्य व्यग्राः श्रेयो हेतुं वदामि वः सन्तसमागमो नित्यं कर्तव्यः सर्वथा जनाः स्वामिनारायणाय स्वाहा ये ये मुक्तः पुराप्यासन्निह संश्रुतिबन्धनात् तत्सङ्गेनैव ते ते तु ज्ञातव्यमिति निश्चितं स्वामिनारायणाय स्वाहा कृष्णमाहात्म्यमतुलं यत्सत्सद्भ्योऽवगम्यते उदेति भक्तिश्च ततो भवबन्धं विमोचिनी स्वामिनारायणाय स्वाहा अज्ञानतां सान्धेभ्यः सन्तो ददति वैदृशः धर्माधर्मस्वरूपं च तेभ्य एवावबुध्यते स्वामिनारायणाय स्वाहा वेदशास्त्रपुराणानां दुर्बोधानां विदामपि सिद्धान्तं सन्त एवात्र सुष्ठु जानन्ति नेतरे स्वामिनारायणाय स्वाहा कामादियाद आत्ताना मज्जतां भववारिधौ नृणाम् उद्धरणे शक्तः सन्त एव भवन्ति हि स्वामिनारायणाय स्वाहा अधर्मी कृष्णनागोपदेशोग्रगरलाग्निना नराणां म्रियमाणानां सन्तो जाङ्गुलिका ननु स्वामिनारायणाय स्वाहा सद्भ्यो यथावद्विज्ञानमात्मकृष्णस्वरूपयोः भवेत्तेऽप्यत्र विज्ञेया लक्षणैः शास्त्रसम्मतैः स्वामिनारायणाय स्वाहा जित्कामा जित्क्रोधा जित्लोभा जितेन्द्रियः निर्मत्सराश्च निर्माना निःस्वादा जन्निः स्पृहः स्वामिनारायणाय स्वाहा निर्ममा निरहङ्कार अहिंसा धर्मसंस्थिताः यथोक्तब्रह्मचर्यस्थाः सत्यवाचो दयालवः स्वामिनारायणाय स्वाहा कृष्णेऽनुरक्ता नितरां विरक्ता विषयेषु च आत्मना ब्रह्मरूपेण कृष्णोपासन तत्परः स्वामिनारायणाय स्वाहा इत्यादि लक्षणोपेताः सन्तो ज्ञेया मुमुक्षुभिः तेषां समागमः कार्यो रुदिधार्याश्च तद्गिरः स्वामिनारायणाय स्वाहा सन्त एव हि जीवानां सर्वथा हितकारिणः सन्ति शीतेषां विश्वासः कर्तव्यः कृष्णचेतसां स्वामिनारायणाय स्वाहा मान्यः पूज्य भोजनीयाः सेवनीया यथोचितं साधवः कृष्णरोदायं तेभ्योऽन्यन्नास्ति वै महत् स्वामिनारायणाय स्वाहा सुव्रत उवाच स्वामिनारायणाय स्वाहा इति भगवता प्रोक्तां वाणी निशम्य हितावहां सद उपगता भक्ताः सर्वे ददुः शिरसा नृपः निज निज पुरं गन्तुं सर्वानथा दिश दीशिता नृपतिरभयः प्रोवा चेदं तदा हरिमूर्थितः स्वामिनारायणाय स्वाहा इति श्रीमत्सत्सङ्गीजीवने नारायणचरित्रधर्मशास्त्रे द्वितीयप्रकरणे दुर्गपुरे पुष्पदोलोत्सवे सत्सङ्गप्रशंसननामा 30 स्वामिनारायणाय स्वाहा बोलो स्वामिनारायण भगवाननी जय वर्णिवेशरमणीयदर्शनं मन्दहासरुचिराननाम्बुजं पूजितं सुरनरो तमेर्मुदा धर्मनन्दनमहं विचिन्तये ओम श्री स्वामिनारायणाय नमः ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम श्री स्वामिनारायणाय नमः ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम श्री स्वामिनारायणाय नमः ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम श्री कृष्णाय नमः ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम श्री वासुदेवाय नमः ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम श्री नरनारायणाय नमः ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम श्री प्रभवे नमः ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम श्री भक्ति धर्मात्मजाय नमः ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम श्री अजन्मने नमः ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम श्री कृष्णाय नमः ओम श्री स्वामिनारायणाय ओम श्री स्वाहा नारायणाय नमः ओम श्री स्वामिनारायण स्वाहा ओम श्री निर्दोषाय नमः ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम श्री असुरगुरुवादिमोहनाय नमः ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम श्री अतिकारुण्यनयनाय नमः ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम श्री ऊर्ध्ववार्ध्व प्रवर्तकाय नमः ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम श्री महाव्रताय नमः ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम श्री साधुशीलाय नमः ओम
श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा साधु विप्र प्रपूजकाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से अहिंसा यज्ञ प्रस्तोत्रे नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम स्वाहा से साकार ब्रह्म वर्णनाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा स्वामीनारायणाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से स्वामिने नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा कालदोष निवारकाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम स्वाहा सस्यास्त्र व्यसनाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम स्वाहा सद्यः समाधि स्थितिकारकाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम स्वाहा से कृष्णार्चा स्थापनकराय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा कौलद्विषे नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा कलिदारकाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा प्रकाश रूपाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से निर्दम्भाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा सर्व जीव हितावहाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा भक्ति संपोषकाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम स्वाहा शिवाग्मिने नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम स्वाहा चतुर्वर्ग फलप्रदाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से निर्मत्सराय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा भक्तवर्मणे नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा बुद्धिदात्रे नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा दीपावनाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से अबद्धहृदय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा ब्रह्मधाम दर्शकाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से अपराजिताय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा आसमुद्रांत सत्कीर्तये नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा श्रुत संस्कृति मोचनाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से उदाराय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से सहजानंदाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा साध्वी धर्म प्रवर्तकाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से कंदर्प दर्प दलनाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से वैष्णव क्रतुकारकाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा पंचायतन सन्मानाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से नैष्ठिक व्रत पोषकाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से प्रगल्भाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा निस्पृहाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम स्वाहा सत्य प्रतिज्ञाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा भक्तवत्सलाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा अरोषणाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा दीर्घदर्शिने नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम स्वाहा षडूर्मि विजय क्षमाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा निरहंकृतये नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से अद्रोहाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा रुजवे नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा सर्वोपकारकाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से नियामकाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से उपशम स्थितये नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से विनयवते नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से गुरुवे नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से अजातवेरिणे नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम स्वाहा से निर्लोभाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा महापुरुषाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा आत्मदाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा अखंडितार्ष मर्यादाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा व्यास सिद्धांत बोधकाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा मनोनिग्रह युक्तिज्ञाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम स्वाहा से यमदूत विमोचकाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से पूर्णकामाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा सत्यवादिने नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम स्वाहा से गुणग्राहिणे नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम से स्वाहा गतस्मयाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम स्वाहा सदाचार प्रियतराय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से पुण्य श्रवण कीर्तनाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से सर्वमंगल सद्रूपनाना गुण में चिष्टिताय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा ओम से स्वामीनारायणाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम स्वाहा से स्वामीनारायणाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय ओम स्वाहा से स्वामीनारायणाय नमः। ओम श्री स्वामिनारायणाय स्वाहा इति श्री जनमंगल नामावली समाप्ता। भुजय सद्गुरु स्वामी सहजानंद दयाळु सहजानंद दयाळु बलवंत बहुनामी प्रभु जय सद्गुरु स्वामी चरण सरोज तमारा वंदु कर जोड़ी प्रभु वंदु कर जोड़ी चरणे शीश धराथी चरणे शीश धराथी दुख ना क्या तोड़ी प्रभु जय सद्गुरु स्वामी
નારાયણ નર ભ્રાતા દ્વિજ કુળ તનુ ધારી, પ્રભો દ્વિજ કુળ તનુ ધારી. પામર પતિત ઉધાર્યા, પામર પતિત ઉધાર્યા, અગણિત નર નારી. પ્રમલીલા કરતાય વિનાશી, પ્રભુ કરતાય વિનાશી. 68 તીરથ ચરણે, 68 તીરથ ચરણે, કોટી ગયા કાશી. પ્રભુ જય સદગુરુ સ્વામી. પુરુષોત્તમ પ્રગટનું જે દર્શન કરશે, પ્રભુ જે દર્શન કરશે. કાળ કર્મથી છૂટી, કાળ કર્મથી છૂટી, કુટુંબ સહિત તરશે. પ્રભુ જય સદગુરુ સ્વામી. આયવસર કરુણાનિધિ, કરુણા બહુ કીધી, વાલે કરુણા બહુ કીધી. મુક્તાનંદ કહે મુક્તિ, મુક્તાનંદ કહે મુક્તિ, સુગમ કરી સીધી. પ્રભુ જય સદગુરુ સ્વામી. જય સદગુરુ સ્વામી, પ્રભુ જય સદગુરુ સ્વામી. સહજાનંદ દયાળુ, સહજાનંદ દયાળુ, બળવંત બહુનામી. પ્રભુ જય સદગુરુ સ્વામી. બોલો સ્વામિનારાયણ भगवाननी. अगर ये वीडियो आपको पसंद आया हो तो लाइक करें और शेयर करना मत भूलिए. सब्सक्राइब करें सरदार कथा चैनल को और बेल आइकॉन पर क्लिक करना मत भूलिए लेटेस्ट वीडियो सबसे पहले पाने के लिए.